भौणी माने गोटे भजन गाई पालाटी को आरंभ करिबा। हरे कदम तले तुई बसी करी मोहन मुरली बजे करी। हरे कदम तले तुई बसी करी मोहन मुरली बजे करी। तुई गोपर गुआरे मिली रे कान्हू करुछु हुरिया बांसुरिया बांसुरिया तू तो बांसुरिया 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 तू तो बांसुरिया। हरे कदम तले तुई बसी करी कदम तले तुई बसी करी मोहन मुरली बजे करी मोहन मुरली बजे करी। हरे कदम तले तुई बसी करी मोहन मुरली बजे करी कदम तले तुई बसी करी मोहन मुरली बजे करी। तुई गोपर गुआरे मिली रे कान्हू करुछु हुरिया बांसुरिया बांसुरिया तू तो बांसुरिया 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 तू तो बांसुरिया। ए मोर कन्हे रे चंदन माखी चका मोती दिसु तुई के रे मनोहर है गोप तुई उदिया जन है गोप तुई उदिया जन। मुरली तो रंगे बजे मोहनी दे मन के मोने सुतई रसे मन के तुई रे सुर से है मन के तुई रे सुर से। हरे जमुनार कूले बसी करी जमुना कूले बसी करी हरे जमुनार कूले बसी करी मोहन मुरली बजे करी जमुना कूले बसी करी मोहन मुरली बजे करी। तुई गोपर गुआरे मिली रे कान करुछु हुरिया बांसुरिया बांसुरिया तू तो बांसुरिया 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 तू तो बांसुरिया। मारे रे मन हे चंद्रमा सहरे बसे चंद्रजात दंड धर हे धन धाने परिपूर्ण आओ गृहरे रतन हे हरि बोल सर्व सभाजन हे। लक्ष्य देव मोर विद्वान मंडली आज्ञा चंद्रमा सहर रे चंद्रजात दंडधर राजा राजत्व करुथिले हेले धनरे तांकर तीनोटी पुत्र थिले आज्ञा वीरबर विद्याधर मदन सुंदर तांकर थिले आज्ञा राजांकर राणी एक गोटी शुभ्र केसी जेते बेले कोण होईछि आज्ञा राजांकर राज्य कवि माने किपरि वर्णित करिसंति रे भाईना किपरि अतिना भूपति विजय करिसंति विजय करिसंति विजय करिसंति रत्नमय सिंहासने रत्नमय सिंहासने रत्नमय सिंहासने सत्य की धारा मृत्यु
ପ୍ରତିବିମ୍ବ ମତେ ପ୍ରତିବିମ୍ବ ପ୍ରତିବିମ୍ବ ଆଜ୍ଞା ସେହି ରାଜ୍ୟକୁ ବିଶ୍ୱକର୍ମା ମାନେ କଳ୍ପ କଳ୍ପ କରି ଗଢିଥିଲେ ଇନ୍ଦ୍ରପ୍ରସ୍ଥ ତିଳପ୍ରସ୍ଥ ବାରୁଣାବନ୍ତ ଆଜ୍ଞା ବୈକୁଣ୍ଠପୁର ମଧ୍ୟ ଜିଣି ସୁନ୍ଦର ଦେଖାଯାଉଥିଲା ରେ ଭାଇନା ହେଲେ ସନ୍ଧ୍ୟାରେ ଆସି ପୁଣି କିପରି ଗମନ କରୁଛେ କିପରି ଗୋଟି ଗୋଟି କରି ଗୋଟି ଗୋଟି କରି କୋଟି କୋଟି ତାରା ଗୋଟି ଗୋଟି ତାରା ଫୁଟି ଉଇଲେ ଗଗନେ ହୋ ହୋ ଫୁଟି ଉଇଲେ ଗଗନେ ଫୁଟି ଉଇଲେ ଗଗନେ ମନ ଉପବନେ ମନ ଉପବନେ କୁସୁମ ଫୁଟିଲା କୁସୁମ ଫୁଟିଲା ବାସ ଚହଟିଲା ମନେ ହୋ ବାସ ଚହଟିଲା ମନେ ହୋ ବାସ ଚହଟିଲା ବନେ महाजन हाँ सपन আছে अच्छी सपन अच्छी केते टंका लेबू 20,000 अच्छे 30,000 अच्छे 15,000 अच्छे 10,000 कड़ा लेबू जी लेबू सपन के नाम बता दे भैया ना रचो के परे रूपा वृक्ष डोले डोले ଯମୁନା ଦ ପତ୍ର ଫୁଟେ ମଥି ଫଳ ଫଳେ डोले डोले ଫଳେ ବଳିଆ ମୟୂର ତାକୁ ଖାଉଛୁ ବୋଲେ ଏପରି ସ୍ୱପ୍ନ ଅଛି କି ହଉ हाँ अच्छे जे तुम्हें दही जाना लेबा यार अच्छा आसो पास के अच्छा आसो इधर आओ पास के आसो जुगरे दमु कले कले पुहे दमु खोसंग खोसंग पलाइबा ଜାଗା ଦେଉ ଜାଗା ଦେଉ मैं ईटा के पुहे देमी खोसंग खोसंग पलाबा तू सेटा के पुहे ठीक है भाई हेबा हेबा दे धन्य यार सपन लेबू सपन लेबू यार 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 पच कर सपन लेबू तोर बार के सब तोर बार के सब तोर बार के भैया हां मोटा दे देली तोटा दे देलु हां तोटा दे दे सब की अछि ଆରେ ଭାଇ ସ୍ୱପ୍ନ ଆଣିଲୁ ଭାଇ ଆଣିଛି ଭାଇ ସ୍ୱପ୍ନ ଆଣିଛି ହଁ ଅଧା ଆଣିଛି ଅଧା ଚଲା ସହ ରହି ଯାଇଛି ଭାଇ ଅଧା ଅଛି ହଁ ମୁଁ ଯାଇକି ଟଙ୍କା ଦେଇ ଦେଇଛି ଟଙ୍କା ଦେଇ सब सपन के बही देबो की अछि सुगला छाड़ी जो सपन आसो यार के आसो सपन नेबो बड़ा वाला नगे बड़ा वाला नहीं भी छोटा वाला नहीं जे भाई ओधा के दे जगह बड़ा भैया हां बाकी जगह मते बुहे देबो पच करो जगह न जगह जगह नहीं आनी ना बुहे देबो बुहे देमी पच कर आलू हो सपन सपन देमी पच कर घर जरा नहीं होए नहीं होए नहीं जे पारे परिवार पड़वा हां दिवस ना बुहो सपन देबो दिन बेला सपन देखु चक्कर है तमर बुआर जन देबो ଭାଇ ହଁ କଣ କରିବା ଭାଇ ଟଙ୍କା ବି ହେଲା ମାଡ଼ ବି ଦେଇକି ତୁ ବି ଦିଆ ଭାଇ ଓ ଆରେ ଭାଇ ମତେ କିଛି କରିନି ए भाई मार खेलू मते बेगा मार सपन भी नहीं दे पैसा भी भैया ना सब बड़ लाभ छै मार दे उचे प्रिय नियो न बोदाई तो तोगा गला पैसा गला सबो गला जे तू तो मार खेलू के तू बेड़ा मते फिर के मार पे डिस्क्री डिसड़ा लक्ष्य दे मोर विद्वान मंडली सारी सुआर पदरी लक्ष्मी नारायण लक्ष्मी नारायण लक्ष्मी नारायण मोट वृक्ष स्थाने बसे सत्यनारायण चली कथाकु नारायण अंतरे जानी देखी प्रभु कथा रे भासिले कथा रे भासिले कथा सोई मदन जे आनंद आइले आहा चली एहीपरि भाବରେ ଏତେବେଳେ ଲକ୍ଷ୍ମୀ ନାରାୟଣ କଣ କହିଲେ ଆଜ୍ଞା
এই মদন সুন্দর স্বামী সজন করিছন্তি দেখ তাহলে কোন করিবা স্বামী এই মদন সুন্দর খন্ডা সাহায্যরে আজি পাতাল পুরকু গমন করিব তাহলে কি ଅଛି স্বামী দেই দে তাকু লক্ষ দেবଙ୍କର বিদ্ୱାନ ମଣ୍ଡଳୀ ଏହିପରି ଭାବରେ କ'ଣ ହୋଇଛି ଆଜ୍ଞା ସଖୀଙ୍କ ସଙ୍ଗତରେ ଏତେବେଳେ ସ୍ନାନ କରିବା ପାଇଁ ବାହାରି ପଡ଼ିଛନ୍ତି ହେଲେ ପ୍ରଭାତ ସମୟ କିପରି ପହଞ୍ଚି ଯାଇଛି କବି ଲେଖିଲେ କପଦ ଗଙ୍ଗାଧର ମେହେର କଜଲପାତିଏ କେତେ ବେଲୁ ମନେ ରାବିଲେଣି ବାର ବାର ହୋ ହୋ ରାବିଲେଣି ବାର ବାର ରାବିଲେଣି ବାର ବାର ଖନକ ମଧ୍ୟରେ ଦୂର ହୋଇଯିବ ନିଶ୍ୱାସ ଅନ୍ଧକାର ହୋ ହୋ ନିଶ୍ୱାସ ଅନ୍ଧକାର ହୋ ହୋ ନିଶ୍ୱାସ ଅନ୍ଧକାର ଅଦୃଶ୍ୟ ସନ ତାରା ସବୁ ବଡ଼ ବଡ଼ ତାରା ମ୍ଳାନ ହୋ ହୋ ବଡ଼ ବଡ଼ ତାରା ମ୍ଳାନ ହୋ ହୋ ବଡ଼ ବଡ଼ ତାରା ମ୍ଳାନ ପଥ ପରିଷ୍କାର ଅରୁଣ ଉଦୟ ଦିଶିଲା ପ୍ରତୀୟମାନ ହୋ ହୋ ଦିଶିଲା ପ୍ରତୀୟମାନ ହୋ ହୋ ଦିଶିଲା ପ୍ରତୀୟମାନ ଏହିପରି ଘଟଣାଟି କ'ଣ ହୋଇଛି କ'ଣ ହୋଇଛି? ତ ସମୟ ଏତେବେଳେ ଆଜ୍ଞା ପାହି ଯାଇଛି ସଖୀଙ୍କ ଗହଣରେ କ'ଣ କଲେ କ'ଣ କଲେ ଆଜ୍ଞା ଏତେବେଳେ ଗମନ କରିଥିଲେ ରେ ଭାଇନା ଚାଲ ଲୋ ସଖୀ ମାନେ ସ୍ନାନ କରି ଯିବା ଏ ମକା ହେଲା ଜିଲୋ ले सुन नीचे रे लो बकरा चलो क्या खेल खेल माँ खेलता है बस ये दियो हमके काना लो तू भाग ओ से गीत गुटे गाता वाला बढ़िया आता लो आमे जेहेतु कुराल पंचमी उपलक्षे हेछु से कानून चलते बढ़िया आता एक दिन तारपर आमे खाना खाता आराम से हेलो ए तमे छिले लाई है गेला तो सिलो लाई खेलवा खाली के स्नान करबो गाधी जो फिर आराम कर चलो जी मागा दुबर मुखी सामलई मागो दुबर मुखी सामलई मागो दुबर बेसे तुई बसीता डाकुथिले तो सोनोता डाकुथिले तो सोनोता बनकानी बिरकिता डाकुथिले तो सोनोता लाल मंदार के साड़ी माकुचु मोली टगर लाल मंदार के जाए मामा कुछ मोली टगर मंदार के साड़ी माकुचु मोली टगर लाल उदार के जाए मामा कुछ मोली टगर माकुचु चंदन कर्पूर ডাকুথিলে ডাকুথিলে তো শোনো যাপন কানে জাতির কথা ডাকুথিলে তো सोनो दा बना जाने
ଆଖି ରଖିତା पहलो मगर एथर चिया फुटी रान को खलमा तुम्हें इतने तक रेस्ट नहीं तुम्हें आराम करो ना लो डाकिया ना लो मैं नहीं जाना लो मैं एडजस्ट कर में ओए लक्ष्य रे मोर विद्वान मंडली एहीपरि भाବରେ राजा कोन कहिले कौन कहले जेते बेले मणिचूल आज्ञा पद्मावती नासर जेटी अछि ए महामंत्री जो अछंती हमर पद्मावती तांको नासर मणिचूल सर्प अछि से 69 बर खाई साड़ी छी सर्प मध्य जे करिवो पद्मावती रानी को विवाह करिवो अच्छा अच्छा एटा ढेंडोरा देबो जाओ ताहले पद्मावती रानी मांको ना सारंदरे गोटे सर्प अच्छी एई सर्प को जे बद्ध करिवो क्या बोलबी महाराज काना कहिबो ओए सर्प के बद्ध कले ताके बियाह बा बोलबी मणिचूल सर्प जे बद्ध करिवो हां पद्मावती रानी को विवाह करिवो मणिचूल सर्प को जे यदि बद्ध करि दबो पद्मावती रानी को बाहा हबो महाराज अरे कौन हला किए नहीं बाहर ये अरे के सुनिले नी तीन डाको डाको तो बजाओ ताहले ठीक अछि महाराज अति शीघ्र जाए के डाके अनुजे हे सवासी सुनो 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 पद्मावती राना सारंदरे गोटे मणिचूल सर्पटी अछि सेही मणिचूल सर्प को जे जदि बद्ध करि देबो पद्मावती राय जमा को बाबो कौन तुम्हें डगरा दो पद्मावती राज हमार गणा सारंदरे गोटे मणिचूल सर्पटी अच्छी से मणिचूल सर्प को जे जदि मारिबो ताको पद्मावती झियो को ताहले बाहा देबे राजा हेले महामंत्री हां मोर नाम मदन सुंदर तोर नाम मदन सुंदर मु मणिचूल सर्पटी को बद्ध करि पारिबी मणिचूल सर्प को तू बद्ध करि पारिबो हेले मते सत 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 त्रिबार सत्य करूछि मु ताले अति शीघ्र चाल जीवा ठीक अछि ठंडा साहाय्य रे जाओ चलो जीवा ताहले एही परि भाबरे आज्ञा मदन सुंदर कण करले आज्ञा धीरे धीरे पातालपुर को गमन करुथिले सुनी बगुणी क जना अरे रे मन बारे देई मन हो भला बारे देई मन सुनी बगुणी क जना बारे देई मन बारे देई मन हो भला बारे देई मन सेही ठारू मदन जे करिले गमन हो भला करिले गमन पातालपुर रे जाई मिलिले तक्षण हो भला मिलिले तक्षण एई पातालपुर रे मु आसीछि ताहले कोठी अछन पद्मावती हाँ मोची ठीक अछि ताहले एई तो सेन करि छंती पद्मावती हेडे मणिचूल सर्पटी को मु मध्य करबी ताहले महामंत्री मु तो मणिचूल सर्पटी को बद्ध करिछि तुम पद्मावती सहित रे मु विवाह करबी ताहले ताले मणिचूल सर्प को ताहारे मारिछो हां आरो देखबा ताहारे तुमको देखाले तुम सत करिवो ठीक अछि एई देखो मणिचूल सर्पटी को मु मध्य करिछि ताहले एईटा मणिचूल सर्प ए 69 बर खाई सारिथिलानी आउ गोटे हेतिला 100टी हेति तबर हेले महामंत्री ए मणिचूल सर्प को मु मदन सुंदर ताले बद्ध करिछि ताले ठीक अछि पद्मावती राजा माको तम सहित बाहा कर देबा ठीक अछि ताहले महामंत्री उठ ताले पद्मावती हाँ तुमको मु गंधर्व मतरे विवाह करबी ताहले
तुम्हें ही स्वर्ग हो मोरा तुम्हें देवता मोरा तुम्हें ही शंखा तुम्हें मो सिंदूरा तुम्हें ही शंखा तुम्हें मो सिंदूरा तुम्हें ही स्वर्ग मोरा तुम्हें देवता मोरा तुम्हें ही तुम्हें ही स्वर्ग तुम्हें मो सिंदूरा तुम पाई आज ए जीवन मोरा तुम पाई आज ए जीवन मोरा होई गला मन मंदिर तुम्हें ही स्वर्ग मोरा तुम्हें देवता मोरा तुम्हें ही संख्या तुम्हें मो सिंदूरा तुम्हें ही शंखा तुम्हें मो सिंदूरा हेले पद्मावती हाँ तुमको तुम विवाह करिछि मदन सुंदर हाँ स्वामी हेले गृहरे थाओ थारे तुमे ठीक अच्छे स्वामी मो जाउछि आउ पातालपुर को ठीक अच्छे स्वप्न तलापस पाई मो जाउछि ठीक अच्छे जाओ तुम्हें स्वप्न तलाशा पाई मो निश्चय आसीबे तुम पाखको ठीक अच्छे स्वामी तुम्हें फेरी आसीबो निश्चय रे आसीबे मो ठीक अच्छे स्वामी लक्ष्य देव मोर विद्वान मुंडले आज्ञा ही परिभावर एते बेले किछि दिन गरी जाइथिला रे धन हेले धीरे धीरे मदन कण कले कौन कले आज्ञा पुणी पातालपुर को गमन करुथिले रे भाईना बिना दिवा रजनी रजनी कोटि जुगा सम हेलाती कांदा बिना दिवा रयनी सयनी जुगा तुम हेलाती कांदा बिना दिवा रयनी सयनी कोटि हेलो भौणी माने ए भौणी माने आसो पातालपुर के जिमा रसातल के जिमा हाँ रसातल भूतल सुतल सुतातल चलो एई पातालपुर रे किए अछ मोची रूपावती मो मदन सुंदर आसीछि कोन स्वप्न दे पारिबो हेले स्वप्नटा दे पारिबी जे हेले हेले मते बाहा हेले निश्चय स्वप्न दे पारिबी तुमको विवाह करले देबो हाँ नहले देबो नाही ना ना ठीक अछि तुमको मैं विवाह करबी दियो ताहले गंधर्व मतरे विवाह करबी ठीक अछि बाहा है जाओ अरे दियो हाँ नहीं जाओ कोन स्वप्न देबो नाही अरे नहले देबो नाही ठीक अछि सुनी बगुणी कजन बारे देई मन भोला बारे
ପଦ୍ମାବତୀପୁର ଯାଇ ମିଳିଲେ ତ ଜଣ ଏଇ ପାତାଳପୁରରେ କିଏ ଅଛ? ମୁଁ ଅଛି। ତୁମର ନାମ କଣ? ସୁନାବତୀ। ସ୍ୱପ୍ନର ତଲାସ ପାଇଁ ମଦନ ସୁନ୍ଦର ଆସିଛି। ମୋ ପାଖରେ ଅଛି। ଦିଅ ତାହେଲେ ସ୍ୱପ୍ନଟିକୁ। ପ୍ରଥମରେ ମୋତେ ବାହା ହେବାକୁ ପଡ଼ିବ। ତୁମକୁ ବିବାହ କରିଲେ ଦେବ? ହଁ। ନହେଲେ ଦେବ ନାହିଁ? ନା ନା। ଠିକ ଅଛି, ମୁଁ ସତ୍ୟ ସତ୍ୟ ବାର ସତ୍ୟ କରୁଛି। ଦିଅ ତାହେଲେ ମତେ। ମୁଁ ମିଛ କହୁଥିଲି। ଆରେ କାହିଁକି ମିଛ କହିଲ ତୁମେ? ସ୍ୱପ୍ନ ମୋ ପାଖରେ ନାହିଁ। କାହା ପାଖରେ ଅଛି? ମୋ ଭଉଣୀ ମାନଙ୍କର ପାଖରେ ଅଛି। ତୁମ ଭଉଣୀ ପାଖରେ? ହଁ। ତମ ଭଉଣୀ କୋଉଠି ଅଛନ୍ତି? ରସାତଳରେ। ରସାତଳରେ? ହଁ। ଠିକ ଅଛି, ତୁମେ ଯଦି ତା ପାଖକୁ ଯିବ ଦେଇଦେବା ତ। ଠିକ ଅଛି, ମୁଁ ଯାଉଛି ତାହେଲେ। କେନ୍ତା ସୁନ୍ଦର ଦିଶୁଛେ ଏ ଗାଥି ରଜାର ପୁଅ, କେନ୍ତା ସୁନ୍ଦର ଶୁଣିବ ଗୁଣିକ ଜନବାରେ ଦେଇ ମନ ଏ ଧୀରେ ଧୀରେ ମଦନ ଯେ କରିଲେ ଗମନ ପାତାଳପୁରରେ ଯାଇ ମିଳିଲେ ତକ୍ଷଣ ରସାତଳେ ଯାଇ ଆଜ୍ଞା ମିଳିଲେ ତକ୍ଷଣ ଆଜ୍ଞା ଏପରି ଭାବରେ ମଦନ ସୁନ୍ଦର ଏତେବେଳେ ଗମନ କରୁଥିଲେ ଆଜ୍ଞା ରସାତଳକୁ। এই রসাতଳରେ କିଏ ଅଛ? এই রসাতଳରେ କିଏ ଅଛ ତାହେଲେ? ତୁମର ନାମ କଣ? ନାମ ହଉଛି ଜମ୍ବୁବତୀ। ଜମ୍ବୁବତୀ? ହଁ। ତୁମେ କଣ ସ୍ୱପ୍ନ ଦେଇ ପାରିବ? ହଁ, ମୋ ପାଖରେ ସ୍ୱପ୍ନ ଅଛି। ତୁମ ପାଖରେ ଅଛି? ହଁ ହଁ। ହେଲେ ମୋର ନାମ ମଦନ ସୁନ୍ଦର। ହଁ। ମୁଁ ସ୍ୱପ୍ନର ତଲାସ ପାଇଁ ଆସିଛି ତାହେଲେ। ସ୍ୱପ୍ନ ତଲାସରେ ଆସିଛ? ହେଲେ ସ୍ୱପ୍ନଟା ଏମିତି କଣ ମାଗଣାରେ ଦିଆ ହୁଏ? ହେଲେ କଣ କଲେ ଦେବ? ମତେ ପ୍ରଥମରେ ବାହା ହେବ, ତାପରେ ଯାଇ ମୁଁ ସ୍ୱପ୍ନଟା ଦେବି। ଠିକ ଅଛି ତାହେଲେ ଗନ୍ଧର୍ବ ମତରେ ତୁମକୁ ମୁଁ ବିବାହ କରୁଛି। ସ୍ୱପ୍ନଟିକୁ ଦିଅ ତାହେଲେ। ଠିକ ଅଛି, ହେଲେ ଗୋଟିଏ କଥା। ଆରେ କଣ? ବାହା ହେବା ପାଇଁ ଗୋଟିଏ ମିଛ କଥା କହିଲି। ସ୍ୱପ୍ନଟା ମୋ ପାଖରେ ନାହିଁ, ମୋ ଭଉଣୀ ପାଖରେ ଅଛି। ହେଲେ ଏଇ ଜମ୍ବୁବେତଟା ନେଇକି ତମେ ମୋ ଭଉଣୀ ପାଖକୁ ଯାଅ। ଠିକ ଅଛି, ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ଯିବି। ମତିବତୀ ପାଖକୁ ଚାଲି ଯାଅ। ତତେ ପିନ୍ଧାବେ ମୁଇଁ ତୁଳସୀ ମାଳ, ତତେ ମଖାବେ ମୁଇଁ ବାସତର তুই গোপর নট নগর যশোদার নির্গল হার, তুই গোপর নট নগর যশোদার নির্মল হার, তুই গোপর নট নগর যশোদার নির্গল হার, তুই গোপর নট নগর যশোদার নির্মল হার। ও আ ও আ ততে পিন্ধাবে মই তুলসী মাল, ততে মখাবে মই বাসন্তর রাধা রসিয়া মোর ময়ূর চলিয়া হারে ঘন কালিয়া, গোপী রসিয়া মোর মন বসিয়া হারে লবণী খিয়া, রাধা রসিয়া মোর ময়ূর চলিয়া হারে ঘন কালিয়া, গোপী রসিয়া মোর মন বসিয়া হারে লবণী খিয়া, তুলসী সেবতী নগর নিয়ালে আনিছে কেতে যে ফুল, মখামি বলি মুই ততির কালিয়া আহা মনট নগর, তুলসী সেবতী নগর নিয়ালে আনিছে কেতে যে ফুল, মখামি বলি মুই ততির কালিয়া আহা মনট নগর, আখিরে ভিতর কজল গার পাদে পিঁধি দেবে মনে পুরা, আখিরে ভিতর কজল গার
ପାଦେ ପିନ୍ଧି ଦେମି ମୁନ ପୁରା ଓ ଆ ଓ ଆ ତତେ ପିନ୍ଧାମି ପିନ୍ଧାମି ତୁଳସୀ ମାଳ ତତେ ମଖାମି ମଖାମି ମୁଇ ବାସନ୍ତର ବାସନ୍ତର। ଠିକ ଅଛି ତାହେଲେ ନିଜ ରାଜ୍ୟକୁ ଚାଲିଯିବା ଚାଲ ତାହେଲେ। ଠିକ ଅଛି ମୁଁ ସ୍ୱାମୀ। ତ ପାଞ୍ଚ କନ୍ୟା ବିବାହ କରିଛି ହଁ ସ୍ୱାମୀ। ହେଲେ ଭାଇମାନେ ହଉ ତ୍ରିବେଣୀ ପଥରେ ଜଗିଥିବେ। ଠିକ ଅଛି ସ୍ୱାମୀ ନିଜ ରାଜ୍ୟକୁ ଯିବା ଚାଲ। ଆରେ ଭାଇମାନେ ତୁମେ କଣ ସ୍ୱପ୍ନ ଆଣିଲ? ଆମେ ତ ସ୍ୱପ୍ନ ସ୍ୱପ୍ନ ଯେ ତୁଇ ସ୍ୱପ୍ନ ଆଣିଛୁ ଭାଇ ମୁଁ ଆଣିଛି ଏଇ ସବୁ ପାଞ୍ଚ କନ୍ୟା ସ୍ୱପ୍ନ। पूरा दिव्य सौंदर्य सुनो गुटे काम करता क्या आमे गुटे प्लान करू बेरा मुई कहमी तो सब काम से बोलमी गाम उड़सा के नहीं मा तू तल के उतरबो बोलमी डोर के लमामा मार्बल लात ये पूरा चांदी घड़ा में खोज हेबा ताने कन्या मन के सपन पैसे बोल के बापा मन के भाई रे ଆରେ ଭାଇ रसला होसी भाई ତୁମକୁ ତୃଷା ହେଉଛି ହେଲେ ଭାଇମାନେ ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ଯିବି ତାହେଲେ। ନା ନା ସ୍ୱାମୀ ଆମେ ତୁମକୁ ଯାଇଦେବୁ ନାହିଁ। ଦେଖ ଗୋଲ या ओढ़ा जुआर प्रदर्शन नहीं माने तुम्हें हमारे ससुर बने होते लगे मैं दुरिया नु मुर्गे बोले हां हां हेले भाई ହଁ ଭାଇ तो तुसा हे जाउची भाई कोठार जगह देखा जगह गुटी चुआटी अछि ଆରେ ମୁଁ ତ ଦେଖି ନାହିଁ କୁଆ सब लोग हम भी मारबो नहीं रे भाई କୁଆ ଦେଖି ନାହିଁ। चल जाग नेमा है तू ନା ନା ସ୍ୱାମୀ ତୁମେ ଯାଅ ନାହିଁ। अरे अति शीघ्र चलिया से भाई ଏ ରାଣୀ ମାନେ ରହ ନା ସ୍ୱାମୀ इनो का सने सुना इनो सने ଏ ତୁମେ ନିଜେ ଚାଲି ମୁଁ ଯାଅ। ନିଶ୍ଚୟରେ ଆସିବି। କଣ ହଉଛ ତୁମେ ମାନେ? ମୁଁ ସତରେ ଆସିବି। केते ସ୍ୱାମୀ ମୋ ପାଇଁ କଣ ଆଣିଦେବ? ए भाई ए कुबो के चाल ए भाई डकर भाई ହଁ ଭାଇ जल्दी छाड़बो छाड़बो ना मार के लाजे तू चला करे ଶୁଣିବ ଗୁଣି କଜନ ବାରେ ଦେଇ ମନ ବାରେ ଦେଇ ମନ ମନ ବୋଲା ବାରେ ଦେଇ ମନ ବାରେ ଦେଇ ମନ କୁଆରେ ପଡ଼ି ମଦନ କିଛି ନାହିଁ ହେଲା କିଛି ନାହିଁ ହେଲା। ଏ କଥାକୁ ନାରାୟଣ ଅନ୍ତରେ ଜାଣିଲା ଅନ୍ତରେ ଜାଣିଲା ଅନ୍ତରେ ଜାଣିଲା ଭୋଲା ଅନ୍ତରେ ଜାଣିଲେ ଅନ୍ତରେ ଜାଣିଲେ भाई ए थोड़ा तो सुना थी खेली देना पापा जे कंता प्लान कर ले मार पे ना कहो ए मान को घर में जाऊं दीवार पे हमें छुआ दे का फिर सुन बेटा जे ऊपर का कंता करमा कोना करबा ऊपर भाई हमें गुटे काम करो दुईटा कामते जी मां मोटा को भो खाई देला भाई रे कंता कहबो के तू कहि दे मदन को बाघ खाई देला पाग मदन को चुआ थी छोड़ी देनु भाई रे हां बापा कोन जिबा अरे सत कथा कहबू ए भाई शॉर्ट का नहीं लुकेगा अच्छा एते लगी चुना थी खेली देनु भाई जे गुटे काम करो ये अंता दिनी काम दिए मुई तोते गुटे घुमका देमी और तुई मते गुटे घुमका देबो कान तो माने रे खाने की बात है अच्छा अच्छा पहला तोते पिटबी हां या मदना को बाघ खाई देला गे मदना को बाघ खाई
देला के भसन माने गो ए कण कहछ तमे स्वामी আমাকে ছাড়ি গেলে চালি গেল স্বামী স্বামী তুমি ঘরে চালি গেল স্বামী ओ मुई तीनटा के धरनी কোটি হচ্ছে স্বামী আরে কোন করছো चल আরে আমাকে কোন করিছ তুমি মানে আরে ভঙ্গি মানে इनो देखो रानी माने देखो मूर्ख माने निज भाई को नहीं कोपरे ठेली देखी पले आसीच मदन को बाघ खाईदेला कही मिछ कथा कहूच क्षमा करो बापा हैं क्षमा करो तुमको आज निस्तार नहीं नी बापा छाड़ी दिए ना ओ लेगला इटा तो बेड़ा रे बापा मुई जहां कहती जा पूरा बेड़ा है हेले मदन पुओ पुओ আরে বাপা তাহলে কহ তাহলে স্বপ্ন আনিছে পুओ হ্যাঁ মু আনিছি বাপা স্বপ্ন স্বপ্ন আনিছি আউ এ কন্যা মানে সবু স্বপ্ন বাপা এই কন্যা মানে স্বপ্ন হয় তো স্বপ্ন গোটে স্বপ্ন স্বপ্ন হবে জি পুओ এমানঙ্কো মারি করিবি মু তাহারে শোনাবে তোর পাবে তো হত্যা মহাপাপ হেলে কেমিতি এমানঙ্কো হত্যা করিব রে পুओ এ মানে হত্যা হেলে बहुत पाप লাগিব রে পুओ ঠিক আছে বাপা মু নিজে হত্যা করিবি নাহি বেত সাহায্যরে এমানঙ্কো হত্যা করিব রূপার বেত ছেদরে সে অন্তর ধ্যান হবো হ্যাঁ সুনাবতী কো সুনার বেত ছে দিলে অন্তর ধ্যান হইব হ্যাঁ বাপা জম্বু বেত ছেলে অন্তর ধ্যান হইব হ্যাঁ বাপা ঠিক আছে বেত সাহায্যরে মতে অতি শীঘ্র স্বপ্ন দেখারে পুओ ঠিক আছে মু শীঘ্র দেখাইবি তাহলে লক্ষ্য দেবে মোর বিদ্বান মণ্ডলী আজ্ঞା ଏପରି ଭାବରେ ଏତେବେଳେ କିଛି ଦିନ ଗଡ଼ି ଯାଇଥିଲା ହେଲେ ଧନରେ ରୂପାବତୀ କୁମାରୀଣ ରୂପା ଚୌକି କଲେ ରୂପା ଚୌକି କଲେ ହୋ ଭଲା ରୂପା ଚୌକି କଲେ ରୂପାବତୀ କୁମାରୀଣ রূপা চৌকি কলে রূপা চৌকি কলে মোলা রূপা চৌকি কলে সোনাবতী কুমারেণ সোনা চৌকি কলে সোনা চৌকি কলে মোলা সোনা চৌকি কলে জম্বুবতী কুমারেণ জম্বু ফল কলে জম্বু ফল কলে মোলা জম্বু ফল ভরে মতিবতী কুমারেণ মতি ফল কলে হো ভোলা মতি ফল কলে ঝলিয়া ময়ূর তাকু খাওতি বড়লে হো ভোলা খাওতি বড়লে স্বপ্ন দেখি রাজন যে আনন্দ হইলে আনন্দ হইলে পরি ভাবে আজ্ঞা তহি বিতি গলা হোলা তহি বিতি গলা ঝলিয়া ময়ূর তাকু খাউথিবে ডোলা হোলা খাউথিবে ডোলা ঠিক আছে তাহলে বাপা মু তো আজ স্বপ্ন দেখাইছি মতে রাজা সিংহাসন দিও তাহলে हेलो
गपपुर जानी करी मथुरा नहीं जा कनु मारुच मोड़िया कहर मुँह देखी करी दिन बितामी तोर लागी तो हेला बाउरी तोरा अधिकाराई तोर लागी तो हेला बाउरी तोरा रे कागोरी गपपुर जानी करी मथुरा नहीं जा कनु मारुच मुड़िया कान्हो मारुच मोड़िया कथा भी नहीं बुझी तू ही है उच्च दूरिया कथा भी नहीं बुझी तू ही है उच्च दूरिया हर मुँह देखी करी दिन बितामी तोर लागी तो बाउरी तोर राधिका गुरी तोर लागी तो बाउरी तोर राधिका गोरी तोर लागी तो बाउरी तोर राधिका गोरी तू इसी ना भूली जीवू सांसातिर भीले मुई ताते झुरू तुमी যমুনার কোলে তুই সিনা ভুলে দিবু রে যমুনাকে গলে মই তাতে ঝোরো থিবি যমুনার কোলে তুই সিনা ভুলি জীবু মথুরা কে গলে মুই তাতে ঝুরু তুমি রে যমুনার কোলে তাতে ঝুরু থিবি রে যমুনার কোলে নাই যা কানু দেউ চকিরিয়া নাই জাকানো দেউ চাকিরিয়া কবি নাই বুঝি তুই হেউ চুদুরিয়া তথাপি নাই বুঝি তুই হেউছু দূরিয়া করে ছানি গলু প্রেম কাহানি তোর লাগি তো होला বাউরি তোরা দেখা করে তোর লাগি তো होला বাউরি তোরা দেখা করে তোর লাগি তো होला বাউরি তোরা দেখা করে হেলে বাপা আজ মো রাজা সিଂহাସନ ଦେଲ ହେଲେ ସତ୍ୟନାରାୟଣଙ୍କର ଷୋହଳ ପୂଜା କରିବା ବାପା ଠିକ ଅଛି ରେ ପୁଅ ତାହେଲେ ସତ୍ୟନାରାୟଣଙ୍କର ଷୋହଳ ପୂଜା କରିକି ଆନନ୍ଦରେ ଜୀବନ ଯାପନ ତାହେଲେ ଗୋଟେ ঠিক ଅଛି ତାହେଲେ ଜନ୍ମଭୂମି ଡାକେରେ ଆଜି ଜାଗି ଉଠ ଭରତ ସନ୍ତାନ জন্মভূমি ডাকেরে আজি জাগি উঠ ভারত সন্তান জন্মভূমি ডাকেরে আଜି জাগি উঠ ভরত সন্তান জাগি উঠ ভারত সন্তান কিଏ কহে রে সহি ନୁହେଁ ରେ কিয়ে কহে সহিলু হেরে মার মাতৃ জয় জন্মভূমি ডাকেরে আজি জাগি উঠ ভরত সন্তান জন্মভূমি রেখে আজি জাগি উঠ ভারত সন্তান প্রীতিরত রাতি দমন পাশ প্রীতিরত আসুছি রে পাখেই পুণ্য দিবস কিଏ কহে রে সহি ନୁହେଁ ରେ କିଏ କহে ରେ ମାର ମାତୃ ଜୟ ଜନ୍ମଭୂମି ଡାକେରେ ଆଜି ଜାଗି ଉଠ ଭାରତ ସନ୍ତାନ ଗ୍ରାମର ମଙ୍ଗଳ ବିଧାନ କରନ୍ତୁ ଶ୍ରୀ ସତ୍ୟନାରାୟଣ ମୂଳ ମନ ପିମନ ଦେଖବାର ପୂଜା କମିଟି ଭାଇମାନଙ୍କର ବ୍ୟାଧର ଖଣ୍ଡକୁ ଯାଆନ୍ତୁ ମୂଳ ମନ ପିମନ ଦେଖବାର ତାଙ୍କର ମନରେ ଯାହା କଳ୍ପନା ଅଛି ପରିପୂର୍ଣ୍ଣ କରନ୍ତୁ ନାରାୟଣ ଏକବାର ମୋର ବାପା ଭାଇମାନଙ୍କର ବ୍ୟାଧର ଖଣ୍ଡକୁ ଯାଆନ୍ତୁ ନାରାୟଣ ଏକବାର ଓଲାର ପୂଜା ଭାଇମାନଙ୍କର ବ୍ୟାଧର ଖଣ୍ଡକୁ ଯାଆନ୍ତୁ ନାରାୟଣ ଏକବାର
ତାଙ୍କର ଚଲା ପଛରେ କୁସୁମ ବୈଠକ ଥାନ୍ତ ବୋଲା ମନ ଟିମାନେ କବାର ମା ମାଉସୀ ପ୍ରଭୁ ମାନଙ୍କର ବ୍ୟାଧି ଖଣ୍ଡକ ଥାନ୍ତ ନାରାୟଣ ଏକବାର ହରି ବୋଲ ହରି ବୋଲ ହରି ବୋଲ ଆଉ ଥରେ ବାପା ଭାଇ କରୁଛି ଗୋଳର ହରି ବୋଲ ହରି ବୋଲ ହରି ବୋଲ ଆନନ୍ଦରେ ବାପା ଭାଇ ହରି ହରି